एह् चिंता निं करना बैठे दा जेह्ड़ा, जेह्ड़ा चिंता निं करनी। नांऽ लैओ उं'दा। पैंथल, नांऽ उं'दा रविंदर ऐ ना, नांऽ लैने डर मारे, मेरी केह्ड़ी जगह खानी ऐ? जां में केह्ड़ा चोर आं? जां मेरे केह्ड़े खाते बिच कोई अडानी अंबानी ने कोई अरबां रपेआ पाई ओड़ेआ, जेह्ड़ी मेरे पर इ'नें सीबीआई रेड पानी? में मूंहा पर नांऽ लैना, चिंता निं करनी रविंदर रैना। उस बंदे ने, मतलब, बंदे गी इक अपनी इक नेता दे बिच बी इक सैल्फ रिस्पैक्ट होंदी ना, हां। उस बंदे दी परवाह गै नेईं ऐ। हून पिच्छें दिक्खो तुस, रामनगर केह् होआ? इक एड्डी बड्डी पार्टी दा स्टेट प्रेसिडेंट जेकर युवाएं कन्नै उलझी गेआ, मुड़े कन्नै उलझी गेआ, ते मतलब किन्नी बेशर्मी ऐ। इस हद तक मां ते बीजेपी ने पुट्टे न। ओह्दी गल्ल करा दा में। पैह्लें ओह् आखदी कांग्रेस पुट्टदी रेही, कांग्रेस पुट्टदी रेही, हून बीजेपी ने मां पुट्टी लेन। ठीक ऐ, ते जम्मू आह्लें केह् कीता? जम्मू आह्लें सनाए ते कट्टर हिंदू, कट्टर हिंदू, कट्टर हिंदू। म्हाराज, खाने दी रुट्टी निं थ्होग, पीने गी पानी निं थ्होग। हिंदू ते तुस बी ओ, हिंदू ते में बी आं। ते हिंदू जेह्ड़े, जिन्ने बी हिंदू हैन, ते उ'नें कोई सर्टिफिकेट लैने दी जरूरत ते है निं ऐ। एह् सिर्फ ते सिर्फ इक ड्रामेबाजी ऐ। हिंदुत्व दे नांऽ पर बंदे गी मोटिवेट करियै, बड़ा उसी डीमोरलाइज करियै, इ'यां इक किस्म दा बेवकूफ बनाना। इ'नें डीडीसी बिच बी अगर एह् हारी गे ना, ते अगली बार रविंदर रैना आखना, "चिंता निं करनी, हून पूरी 2 लक्ख नौकरी कड्ढनी ऐ।" एह् चुनावें बिच बाला साहब ठाकरे दा इक बड़ा अच्छा ओह् हा, जिसलै उद्धर बी बाह्र दे लोकें गी ज्यादा ओह् थ्होन लगी, ते उ'नें बी इक उत्थै लुंगी उठाओ, पुंगी बजाओ आंदोलन शुरू कीता हा। ते उ'ऐ लेहा आंदोलन असें शुरू करना, असें लड़ना ऐ। असें हून पूरा ध्याई ओड़े दा ऐ, क्योंकि इ'नें सानूं बदनाम करने दी कोशश कीती, इ'नें मशहूर बी सानूं इ'नें गै कीता ना। हून मेरी इन्नी गल्ल सुन लैन बीजेपी आह्ले, चाहे जो मर्जी होऐ, पैंथर पार्टी जम्मू दी जेह्ड़ी हिस्ट्री ऐ, उसी बर्बाद निं होन देन लगी, और पैंथर पार्टी जम्मू दे युवा दा जेह्ड़ा रोजगार ऐ, उसी बाह्र निं जान देन लगी। ना जमीनां जानगियां, ना रोजगार जाएगा, प्राइवेट होएगा, जो भी होएगा, सब जम्मू दे युवा दी फर्स्ट प्रेफरेंस। कांग्रेस कोला उप्पर निकले, क्या करप्शन होआ कुसै हर मामले तो कांग्रेस कोला उप्पर निकले। अज्ज तुस बोलदे ओ, ओह् जतिंदर सिंह होर बयान दिंदे, "भाई, फलाने दी गले दी घैंटी अस अपने गले कैह्ली बजाइए?" ते जिसलै इ'नें इलैक्शन लड़ियां, इ'नें केह् वादा कीता हा? जेह्ड़े साढ़े डेली वेजर, इ'नें पक्का कीता जाएगा। इ'नें 70,000 नौकरियां इ'नें कड्ढियां। तुस जाइयै इ'नें आखदे ओ, "भला, रैना जी, अज्ज तुस 70,000 कड्ढो," जां कोई जनरली जाइयै इ'नें आखदा? एह् अपने मूंहा बोलदे ना, कोई इ'नें मजबूर ते निं ना करदा। तुस जेह्ड़ी 50,000 कड्ढियां, उ'ऐ देई ओड़नियां। 50,000 नै खलासी मुक्की जानी, लेकिन तुस कढदे जा दे ओ, कढदे जा दे ओ, देआ दे ओ। साढ़े गरीबें दा दफ्तर तोड़न गे। हालांकि ओह् भीम सिंह हुंदा घर ऐ, ओह् सनांदे, और ओह् सानूं एज ए दफ्तर बी ऐ, उसी गै यूज करने होन्ने। एह् गरीबें दा दफ्तर एह् तोड़न गेई, लेकिन जेह्ड़ा भैनां साढ़ियां उत्थै तोड़न गेइयां, ओह् चार कमरे आह्ला कोठू हा, उसी तुस तोड़न गे। ते जेह्ड़ा तुसें अपना एड्डा बड्डा आलीशान बंगला बनाए दा ऐ, ओह् आखदे फाइव स्टार होटल कोला उप्पर ऐ, ते उसी बी तोड़ना हा ना। साढ़े गै लोकें टैक्स हा पेदा ओह्दे बिच। ओह् दरवाजा इ'यां पिट्टा, इ'यां मनकोटिया होर अंदर गै बैठे दे हे। दरवाजा इ'यां पिट्टा, इ'यां अज्ज मनकोटिया गी बाह्र गै कड्ढी लैना ऐ। लेकिन उत्थै मनकोटिया होर है निं, खाल्ली ड्रामेबाजी। एह् ते सारी दुनिया पता मनकोटिया होर उधमपुर न, ते तुस दफ्तर दुद्ध लैन गेइयां। में जेह्ड़ी गल्ल करां, जेकर तुस पकड़ना मनकोटिया उधमपुर जाइयै पकड़ना ना बाकी। नमस्कार, मंकी टाइम्स में आपका स्वागत है। मैं हूं नागेंद्र जम्वाल। इस समय आप देख सकते हैं मेरे साथ पैंथर्स पार्टी के युवा लीडर, जी हाँ, युवा लीडर हैं सतवीर मन्हास। इनसे हम बात करेंगे, जम्मू के युवाओं की जो नब्ज है वो टटोलेंगे कि आखिर जम्मू के युवाओं को डीडीसी चुनाव से क्या बेनिफिट मिलेगा, ये सवाल हम पूछेंगे। और ये भी पूछेंगे कि आखिर क्या वजह है कि भाजपा जो है, पूरी केंद्र की शक्ति जो है उन्होंने इस चुनावों में, कहते हैं ये जिला परिषद जो चुनाव हैं ये बहुत बड़े चुनाव नहीं होते हैं, ना ही ये एमपी इलेक्शन के बराबर होते हैं और ना ही असेंबली के, लेकिन उसके बावजूद अगर देखा जाएगा ग्राउंड रियलिटी, भाजपा ने जिस तरह से यहाँ पर अपनी पूरी ताकत झोंक दी है, क्या कारण है कि रीजनल पार्टी के हैं, वो नेशनल पार्टी है। पहले तो आपका स्वागत है सतवीर जी। शुक्रिया। अस डोगरी च गल्ल करने आं, मी पता तुसें डोगरी जेह्ड़ी ऐ, हां। मातृभाशा ऐ साढ़ी। बिल्कुल, बिल्कुल। पैह्ला सवाल, जम्मू दा जेह्ड़ा युवा ऐ, तुस बी युवा ओ, होर बी तुं'दे जेह्ड़े घर-बार युवा होने न, उ'नेंगी केह् लैना देना जिला परिषद चुनावें कन्नै? ओह् निं आखदे कि सानूं जेह्ड़ी ऐ नौकरी दित्ती जाए, साढ़ी पढ़ाई जेह्ड़ी ऐ अच्छी खासी होए, कि'यां लगदा तुहानू? सारें कोला पैह्ला जेह्ड़ा जम्मू कश्मीर दा जिन्ना बी युवा ऐ, तुस आखा चुनावें कन्नै केह् लैना देना ऐ? दिक्खो, चुनावें कन्नै ओल्लै धोड़ी यूथ जुड़ेआ रौंह्दा जिसलै धोड़ी उसी चुनावें तों किश मिला दा होऐ। जिसलै बीजेपी दे 25 एमएलए आए हे, ओल्लै इक, बेशक अस पैंथर्स पार्टी तों बिलोंग करने आं, जो मर्जी, लेकिन ओल्लै साढ़े दिला बिच इक आस जागी, क्योंकि पिछले 70 सालें दी गै करलाई जा दे हे ना, "सानू मौका देओ, सानू मौका देओ, सानू मौका देओ।" जिसलै इ'नें मौका थ्होई गेआ, इ'नें केह् दित्ता? इं'दे जेह्ड़े प्रेसिडेंट न, ओह् मी लगदा कि उं'दी जेह्ड़ी सद्बुद्धि ऐ, ओह् जां कोई आध्यात्मिक इन्नी बड़ी बड्डी सद्बुद्धि ऐ कि ओह् हर गल्ल बिच इ'यै चीज करदे, "चिंता निं करनी, चिंता निं करनी।" किन्नी नौकरियां इ'नें कड्ढियां, 50,000 ओह् पैह्लें आखै, 50,000 बाद आखै, लक्ख नौकरी उ'नें कीती। ते ते तुस रोज प्रैस क्लब दे बाह्र होंदे ओ, जेह्ड़ा यूथ रोज रोआ दा ऐ, उ'नें नौकरी किन्नी थ्होई? नौकरी कुसै नी थ्होई, लेकिन एह् रोज नौकरी दा ऐलानात करदे न। एह् सिर्फ और सिर्फ ठग न। लारा लांदे। लारा, ठग, सिरे दे ठग, कोई निक्के मुट्टे ठग निं हैन। जि'यां घरें अस लारा लान्ने निक्के बच्चे, अज्ज तेरे ताईं टाफी लेआगे। चलो, टाफी थोड़ी गल्ल होऐ ते चलो, टाफी पैंथर पार्टी बी खलाई सकदी। इन्ने जिन्ने बी युवा हैन, लक्ख होऐ, 2 लक्ख होऐ, 3 लक्ख होऐ, पैंथर पार्टी टाफी खलाई। टाफी दी गल्ल निं ना ऐ, इत्थै मरने जीने दा सवाल ऐ, इत्थै जिंदगी मौत दा सवाल ऐ। इत्थै इक बंदे ने जिंदगी सर्वाइव करनी ऐ। यूथ केह् चांह्दा कि जिसलै ओह्दी एज होऐ, पढ़ै लिखै, उसी उस स्हाब दी नौकरी थ्होई जा। में निं आखदा सारे थ्होई जा, लेकिन अगर सारे नौकरी नेईं थ्होई सकदी, तो 50,000 पैह्लें कड्ढदे, 50,000 बाद कड्ढदे। एह् डीडीसी चुनाव कोला पैह्लें तुस 70,000 कड्ढदे। मतलब, करदे केह् ओ तुस? मतलब, केह् चांह्दे ओ कि जम्मू दा यूथ इन्ना बेवकूफ ऐ? सतवीर जी, में इक सवाल एह् पुच्छना ऐ, इलैक्शन ऐ, जी, जी। इलैक्शन दे बिच कोई बी लीडर जेह्ड़ा ऐ, उ'न्नै अग्गें आइयै एह् बयान दित्ता कि युवा ताईं अस एह् करगे, ओह् करगे। आई जाइयै गुपकार अलायंस आह्लें गी कोसदे रैंह्दे न जां फिर रीजनल पार्टीज आह्लें गी, केह् कारण ऐ? कारण एह् ऐ, बीजेपी दे कोल कोई मुद्दा रेह्दा गै निं जम्मू कश्मीर दे बिच। लेकिन जम्मू कश्मीर गी इ'नें इक प्रयोगशाला बनाए दा ऐ, इसी मुद्दा पूरा हिंदुस्तान च बनाइयै बेचदे। समझी गेओ, इक एह् फैक्टरी ऐ, इत्थूं एह् आउटलैट कढदे न दिल्ली, महाराष्ट्र, हून बंगाल होने नी, इ'नें उत्थै बी आखना कि एह् 370 तोड़ी ओड़ेआ, 35 तोड़ी ओड़ेआ। 370 कन्नै तुसें गल्ल कीती, में एह् जानना चाह्न्नां, जम्मू दा युवा होए जां कश्मीर दा होए, केह् लैना देना उ'नें 370 कन्नै? जिसलै है ही, तुसें केह् बैनिफिट हा? हून चली गेई ते केह् नुकसान ऐ जां बैनिफिट ऐ? थुआढ़ी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। जिसलै है ही, उसलै बी अस इ'यै ले हे, जिसलै नेईं ऐ, उसलै बी अस इ'यै ले आं। लेकिन आखने दा मतलब ऐ, तुसें तोड़ी ना, तुसें बड्डी बड्डी गल्लां कीतियां बीजेपी आह्ले, ते तुसें दित्ता केह् जम्मू गी? 4G band ऐ ना अज्ज तक, इक 4G band जेह्ड़ा होए दा, ओह् निं तुस खोह्ल्ला दे ओ। पैंथर पार्टी गल्ल करदे ना, उधमपुर डिस्ट्रिक्ट बिच गै साढ़ा इक जन समर्थन ऐ ना साढ़ा, जिसी गढ़ बोलदे, ते उत्थै 4G खु'ल्ले दा ऐ। दिन रात उ'नें कीता, हर्षदेव उ'नें उत्थै किन्ने प्रोटेस्ट कीते, किन्ना किश कीता, इन्नी बेशर्मी। तो बच्चे 4G निं देआ, तो नौकरी कुत्थूं देनी ऐ? अज्ज बच्चे दी क्लासेस लगदियां न, साढ़े घर बी बच्चे हैन, उ'नें पढ़ना होंदा, 2G speed पर नेईं पढ़न होंदा। तुस मतलब कि बच्चे के, तुस निक्के बच्चे, जेह्ड़े निक्के बच्चे होंदे ना, 5-5 साल दे, नर्सरी, सैकंड, यूकेजी, सारे गै अज्ज दी डेट 4G पर डिपैंड करै। लेकिन जेह्दे कोल 4G निं, ओह् पढ़ै कि'यां? किन्ने मुश्कल हालातें च पढ़ै? तुसें ते पाप लग्गना, तुस निक्के निक्के बच्चे जेह्ड़े हैन, 2-2, 4-4 साल दे, उ'नें बी दुखी करी ओड़ेआ, उं'दे मां प्यो बी दुखी करी ओड़ेआ। ओह् फीसां भरा दे न, मतलब कोई चीज ते छुटकारा गै नेईं। लुट्टा दे तुस सरेआम ओ। नौकरियां तुस रोज, हून दिक्खो, डीडीसी बिच बी अगर एह् हारी गे ना, ते अगली बार रविंदर रैना आखना, "चिंता निं करनी, हून पूरी 2 लक्ख नौकरी कड्ढनी ऐ।" एह् चुनावें बिच गै आखदे ना, "2 लक्ख पूरी कड्ढनी ऐ।" ते मिगी लग्गा ओह् जेह्ड़ा युवा, अज्ज जेह्ड़ा में युवा गी मैसेज देना चाह्न्नां, तुसें दिक्खी लेआ, तुस एनसी बी दिक्खी, पीडीपी बी दिक्खी, कश्मीर बी दिक्खेआ ना, तुसें कांग्रेस बी दिक्खी ते रौंदी बीजेपी ही, तुस बीजेपी बी दिक्खी लेई जम्मू दे बिच। हून सनाओ, बीजेपी ने केह् करी ओड़ेआ? अज्ज दी डेट बिच यूथ जिन्ना बी ऐ, तुसें सारें गी इक होना चाहिदा। जम्मू दी रीजनल पार्टी मौका देओ। कश्मीरियें कोला किश ते सिक्खो। कश्मीरी देशद्रोही न, अस देशद्रोहियें कन्नै निं हैन। मिलिटेंट, अस मिलिटेंटें कन्नै नेईं ऐ, लेकिन एकता ते सिक्खो ना। ओह् इक न, उं'दा वन साइडेड वोट ऐ। हून पब्लिक अलायंस फॉर गुपकार डिक्लेरेशन, ओह् इक होई गे। साढ़े जम्मू दे नेता इक नेईं होंदे। अज्ज अगर सारे जम्मू दे नेता जां जम्मू दा यूथ जिन्ना रोडे पर जिन्ना रोआ दा ऐ, जिन्ने आखा दे नौकरियां नेईं थ्होई, तुस बी इक बारी मौका देओ ना, पैंथर पार्टी दे 25 एमएलए बनाइयै इन्नी गरंटी तुसें देई ओड़ने आं। जि'यां बाला साहब ठाकरे दा इक बड़ा अच्छा ओह् हा, जिसलै उद्धर बी बाह्र दे लोकें गी ज्यादा ओह् थ्होन लगी, ते उ'नें बी इक उत्थै लुंगी उठाओ, पुंगी बजाओ आंदोलन शुरू कीता हा। ते उ'ऐ लेहा आंदोलन असें शुरू करना, असें लड़ना ऐ। असें हून पूरा ध्याई ओड़े दा ऐ, क्योंकि इ'नें सानूं बदनाम करने दी कोशश कीती, इ'नें मशहूर बी सानूं इ'नें गै कीता ना। ते हून मेरी इन्नी गल्ल सुनी लैन बीजेपी आह्ले, चाहे जो मर्जी होऐ, पैंथर पार्टी जम्मू दी जेह्ड़ी हिस्ट्री ऐ, उसी बर्बाद निं होन देन लगी। और पैंथर पार्टी जम्मू दे युवा दा जेह्ड़ा रोजगार ऐ, उसी बाह्र निं जान देन लगी। ना जमीनां जानगियां, ना रोजगार जाएगा, प्राइवेट होएगा, जो भी होएगा, सब जम्मू दे युवा दी फर्स्ट प्रेफरेंस जम्मू दा यूथ होएगा। हून यूथ ने एह् सोचना ऐ कि केह् करना। हून तुसें सारे दिक्खी लेआ, बीजेपी बी दिक्खी लेआ, हून एह् जम्मू दे यूथ दा कम्म ऐ सोचना। एह् में निं सोचना जां तुसें निं सोचना, मेरी थुआढ़ी सोच कन्नै पैंथर पार्टी जेह्ड़ी ऐ, ओह् उब्भरियै निं आनी, उब्भरियै स्हेई यूथ दे कन्नै आनी ऐ। चुनावें कन्नै बड़ा किश लैन देना इं'दा यूथ दा, बहुत लैन देना ऐ। लेकिन इक बारी इ'नें मौका देना हा ना, कट्टर हिंदू पार्टी, कट्टर कट्टर करदे रेह्, लेकिन अज्ज कट्टर हिंदुएं दिक्खी लेआ। अज्ज साढ़े प्रैस क्लबै दिक्खो तुस, मीडिया जर्नलिस्ट जिसलै जंदे ओ, रोआ दे होंदे, कोई आखा बीएसएफ च करप्शन होई गेई, कोई आखा फलाने च करप्शन होई गेई। करप्शन ते इ'नें बी दब्बियै मचाई दी ऐ। सानू तोड़ी ओड़ेआ ते जेएनयू आह्ले आखदे टुकड़े टुकड़े गैंग। में सतवीर जी तुं'दे कोला एह् जानना चाह्न्नां, 370 चली गेआ, चलो एह् हिस्ट्री बनी गेई। ठीक ऐ। अज्ज दे टाइम अस गल्ल करगे डोमिसाइल दी, चंगा भला ओह् जेह्ड़ा स्टेट सब्जैक्ट हा, किन्नी मुश्कला कन्नै बनेआ हा। महाराज ने कोई चीज सोची समझियै ही ओह् लाया होग इत्थै। तुं'दा बी बने दा, मेरा बी बने दा। इसी ही is equivalent to domicile करी ओड़दे। इ'यो लेई रश निं पौंदा, इ'यो लेई खलबली निं मचदी जि'यां इत्थै मची। फिर उ'यो लेई चीजां होनगियां, करप्शन होनगियां। ते बिल्कुल, थुआढ़ी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। महाराजा साहब ने 1927 बिच, मेरे ख्याल च, अगर में स्हेई आं, हां। स्टेट सब्जैक्ट कनून लेआया हा। ओह् यार, ओह् महाराजा साहब ने लेआया हा, तुस पूरे हिंदुस्तान बिच केह् बेचदे ओ? कि एह् फरूक अब्दुल्ला ने आंदा जां पीडीपी ने आंदा? तुस पूरे हिंदुस्तान बिच इ'यै बेचदे ओ। तुस एह् निं सनांदे कि महाराजा साहब ने आंदा हा। और महाराजा साहब गै हे जेह्ड़े राउंड टेबल कांफ्रेंस बिच बी उ'नें जाइयै हिंदुस्तान दा गै साथ दित्ता, उसलै अस हिंदुस्तान दा हिस्सा नेईं हे। लेकिन तुसें शर्म निं आई बीजेपी आह्लें गी? तुस कांग्रेस गी गालां कड्ढदे रेह्, तुस ते कांग्रेस कोला उप्पर निकले। क्या करप्शन होऐ कुसै, हर मामले तुस कांग्रेस कोला उप्पर निकले। अज्ज तुस बोलदे ओ, ओह् जतिंदर सिंह होर बयान दिंदे, "भाई, फलाने दी गले दी घैंटी अस अपने गले कैह्ली बजाइए?" ते जिसलै इ'नें इलैक्शन लड़ियां, इ'नें केह् वादा कीता हा? जेह्ड़े साढ़े डेली वेजर, इ'नें पक्का कीता जाएगा। इ'नें 70,000 नौकरियां इ'नें कड्ढियां। तुस जाइयै इ'नें आखदे ओ भला, रैणा जी, अज्ज तुस 70,000 कड्ढो, जां कोई जनरली जाइयै इ'नें आखदा? एह् अपने मूंहा बोलदे ना, कोई इ'नें मजबूर ते निं ना करदा। तुस जेह्ड़ी 50,000 कड्ढियां, उ'ऐ देई ओड़नियां। 50,000 नै खलासी मुक्की जानी, लेकिन तुस कड्ढदे जा दे ओ, कड्ढदे जा दे ओ, देआ दे तुस इक नौकरी निं। बाकी रेही स्टेट सब्जैक्ट दी गल्ल, ओह् उसदे वास्तै बी पैंथर पार्टी लड़ेगी, क्योंकि साढ़ी इक स्पैशलिटी। अज्ज इं'दा नीतीश कुमार केह् आखदा ऐ, "बिहार गी स्पैशल स्टेट दा स्टेटस देओ।" बार-बार बोलदा ना, करलांदा ना, ते साढ़ा तुस स्पैशल स्टेटस खूही लेआ। इ'यै में जम्मू दे युवाएं गी आखना चाह्न्नां, साढ़ी स्पैशलिटी खूही लेई, ते बाकी राज्य रोंदे। मतलब, सानूं स्पैशल तू इ'नें आम करी ओड़ेआ, आम तू बी इ'नें केह् कीता, जीरो करी ओड़ेआ, जिसलै यूटी बनाई ओड़ेआ। डिमोशन कीती। डिमोशन कीती। महाराज, एसएचओ तू तुसें डीएसपी बनाना हा, तुसें एसएचओ तू हवालदार बनाई ओड़े सानूं, हैं? बाह्रला फिर उ'ऐ गल्ल करदे, "में चौकीदार, चौकीदार", एह् चौकीदार गै न। मालक ते मिगी लग्गा अंबानी अडानी न, एह् ते चौकीदार न। एह् पूरी उम्र गांदे रेह्, समझे की निं? मिगी ते हून समझ आई, एह् वाकई चौकीदार ऐ बीजेपी। मालक ते कोई उप्पर अंबानी अडानी बैठे दे न। तां गै जेह्ड़ी गल्ल दिक्खो, उस्सै गल्ल बिच एह् प्राइवेट सैक्टर, जेह्ड़ी गल्ल करो, उस्सै गल्ल प्राइवेट सैक्टर। साढ़े युवा न, साढ़े यूथ ने जाना ते जाना कुत्थै ऐ? तुस सनाओ, कुत्थै जाना ऐ? हून में युवाएं कोल इक्को ऑप्शन रेह्दा ऐ, वन एंड ओनली। ओह् बी में इस बास्तै आखा दा, तुस एह् कश्मीर दी पार्टियां दिक्खी लेइयां, तुस दिल्ली दी पार्टियां दिक्खी लेइयां। हून जम्मू दी इक्को recognized by Election Commission of India party, ओह् पैंथर पार्टी। पैंथर पार्टी तो चार एमएलए दित्ते हे, इक मंत्री साढ़े बने, इक बिना मंत्री, उ'नें जो कम्म कीते दा, तुस दिक्खी सकदे ओ, तुस सारे गी पता ऐ किन्ना यूथ गी उ'नें एम्प्लॉयमेंट दित्ती ही। हून इक मौका बनदा पैंथर पार्टी। फिर मिगी गल्ल दस्सो, चार एमएलए दित्ते, फिर केह् कारण होई गेआ कदी ओह् दोबारा जित्ते ही निं? अगर तुस आखा दे ना कम्म कीता, इन्ना कम्म कीता, ते फिर लोकें गी चाहिदा हा ना उ'नेंगी जितवांदे। दिक्खो, जित्थै तक गल्ल ऐ साढ़े जम्मू दे लोकें दी, जम्मू दे लोकें पर दुष्प्रचार कीता जंदा पैंथर पार्टी दा, और मैक्सिमम दुष्प्रचार करदी ऐ बीजेपी ते आरएसएस, क्योंकि उ'नेंगी गै लगदा ऐ कि एह् जेह्ड़ी पार्टी ऐ, सेम आइडियालजी, साढ़े लेखा मिलदी जुलदी आइडियालजी ऐ। अगर एह्दी आइडियालजी कामयाब होई ते साढ़ा समान बजार बिच नेईं बिकना। उ'नें कीता सानूं दब्बियै बदनाम। लेकिन तुस आखो एमएलए निं जित्ते, 96 च हर्षदेव होर एमएलए बने ते 2014 तक ओह् एमएलए रेह्। ओह्दे बिच ओह् कैबिनेट मिनिस्टर बी रेह्। तिन्न बारी लोकें जिताया ना उधमपुर दे, उधमपुर दे लोकें जिताया। और दो बारी साढ़े बलवंत सिंह मनकोटिया होर रेह्, दो बारी साढ़े यशपाल कुंडल, एह् लोकें गै जिताया। बिल्कुल, बिल्कुल, एह् लोकें जिताया। और भीम सिंह होर एमएलसी बी रेह्दे न, जां मोहम्मद रफीक शाह कश्मीर दा एमएलसी रेह्दे, ऐसी गल्ल निं, लोकें साथ निं दित्ता। कुतै ना कुतै आइयै एह् प्रोपोगंडा चलांदे न। जां ब्हा ऐसी चली गेई। ब्हा, इक ते ब्हा चली, लैह्र चली ना, ओह् लैह्र निं ऐ ही। में जम्मू दे लोकें गी आखना चाह्न्नां, ओह् तूफान हा। ओह् ऐसा तूफान चलेआ, तुं'दा सारा मलिया मेट करी ओड़ेआ, थुआड़ियां झुग्गियां बी ढाई ओड़ियां उ'नें। ते अज्ज ओह् ऐसे आए दे, तुं'दे घर, जमीनां, तुं'दी चु'ल्ले धोड़ी बड़ी जाना उ'नें। हून में लोकें गी आखना कि आस्ता आस्ता इक कम्म करो, पैंथर पार्टी बी मौका देइयै दिक्खो ना। जे में इक चीज होर आखना, एह् चिंता निं करना बैठे दा जेह्ड़ा, जेह्ड़ा चिंता निं करनी। नांऽ लाओ उं'दा। पैंथर, नांऽ उं'दा रविंदर ऐ ना, नांऽ लैने डर मारे दा, मेरी केह्ड़ी जगह खानी ऐ, जां में केह्ड़ा चोर आं, जां मेरे केह्ड़े खाते बिच कोई अडानी अंबानी ने कोई अरबां रपेआ पाई ओड़ेआ, जेह्ड़ी मेरे पर सीबीआई रेड पानी। में मूंहा पर नांऽ लैना, चिंता निं करनी रविंदर रैना। उस बंदे ने, मतलब, बंदे गी इक अपनी इक नेता दे बिच बी इक सैल्फ रिस्पैक्ट होंदी ना, हां। उस बंदे दी परवाह गै नेईं ऐ। हून पिच्छें दिक्खो तुस, रामनगर केह् होएआ? इक एड्डी बड्डी पार्टी दा स्टेट प्रेसिडेंट जेकर युवाएं कन्नै उलझी गेआ, मुड़े कन्नै उलझी गेआ, ते मतलब किन्नी बेशर्मी ऐ, इस हद्द तक गिरी गेदे न। पर आरोप लांदे न कि ओह् पैंथर दे बंदे हे, आरोप ऐ ना। दिक्खो, बंदा कोई कुसै दा निं होंदा, बंदा होंदा कम्म दा। जोल्लै कम्म निकलै, जे पैंथर पार्टी ने उत्थै कम्म कीता, तूं पैंथर पार्टी नांऽ लै ते बशर्मी ते थुआड़ी ऐ ना, इक हिंदुस्तान दी सारें कोला बड्डी पार्टी ते सारें कोला निक्की पार्टी कोला मार खा दी। शर्म आनी चाहिदी उ'नेंगी। सारें कोला निक्की पार्टी उ'नें सौन निं देआ दी, शर्म उ'नें आनी चाहिदी। गुपकार गैंग ते कांग्रेस उ'नें लब्भा दी कुतै निं, पीडीपी उ'नें लब्भा दी कुतै, कश्मीर उ'नें लब्भा निं। हून जम्मू पैंथर पार्टी लब्भा दा, it means Panther Party is only option for Jammu. सिर्फ जम्मू दे यूथ गी आखना, तुस जागो, प्रमोट करो, वोट करो, सपोर्ट करो, क्योंकि अस पाई पाई कट्ठी करियै इलैक्शन लड़ने होन्ने। साढ़े कोल ना अंबानी, ना अडानी, साढ़े कोल तुस गो। सतवीर, लास्ट सवाल, उधमपुर बिच रिसेंटली पिच्छे दे ही जेह्ड़ा ऐ मनकोटिया साहब जेह्ड़े अध्यक्ष न थुआढ़े, जी। उ'नें इक बयान दित्ता हा, मुजरा वर्ड बोलेआ हा, ओह्दे बाद इन्ना बवाल मचेआ, तुं'दी पार्टी दे उप्पर बी जेह्ड़ा दावा बोलेआ गेआ, महिला विंग जेह्ड़ी भाजपा दी ऐ उं'दा, फिर ओह्दे बाद दूसरे दिन टिट फॉर टैट जिसी आखदे न, जैसी करनी वैसी भरनी, तुं'दी महिला विंग बी जेह्ड़ी ऐ उद्धर गेई प्रोटेस्ट करन, एह् केह् मतलब कि कारण हा? दिक्खो, इ'नें बेसिकली पूरी प्लैनिंग कीती। पैह्लें इ'नें सोचेआ कि बीजेपी दी इन्नी लैह्र ऐ, इन्ना गढ़ ऐ कि असें इ'नें निस्ता नबूद करी ओड़ना। जेल्लै उधमपुर दे बिच प्रचार शुरू होएआ, इ'नें टाइम बिल्कुल निं दित्ता कुसै बी, लेकिन उद्धर लोक आखदे ना, इक दिली रिश्ता होंदा पैंथर पार्टी नै, उद्धर दे लोक मनदे न अस डोगरे आं, एह् डोगरे पार्टी, जम्मू दी पार्टी ऐ। इ'नें जम्मू दे बिच बेशक जो बी प्रोपेगेंडा चलाया इं'दा अज्ज तक चलदा होना, लेकिन हून जम्मू बिच बी निं चलना, क्योंकि जम्मू दे यूथ जेह्ड़ा युवा ऐ, जेह्ड़ा भड़की गेदा ऐ, ओह् समझी गे कि असें दिल्ली दा साथ दिक्खी लेआ, कांग्रेस बी दिक्खी लेई ते बीजेपी बी दिक्खी लेई, असें एनसी बी दिक्खी लेई, पीडीपी बी दिक्खी लेई। लेकिन एनसी पीडीपी दी में तरीफ निं करनी, इक्कै चीज आखना, ओह् कश्मीरियें दे लीडर ना, कश्मीरी उ'नें बनांदे ना, वोट पाइयै उ'नें गै जतांदे ना, एह् गैंग आखन, मिलिटेंट आखन, जो मर्जी, रिकगनाइज पार्टी ऐ ना, it means तुस गाली कड्ढा इलैक्शन कमीशन गी। कश्मीरी यूथ जिन्ने लोक इक होइयै एनसी ते पीडीपी वोट करदे, क्या जम्मू दे यूथ बिच कदें एह् जां युवाएं जां लोकें गी एह् गल्ल निं आई ख्याल बिच कि अस बी इक बारी पैंथर पार्टी साथ दिन्ने आं? लेकिन उधमपुर दे लोक, सांबा दे लोक, जेह्ड़े बी सानूं वोट थ्होंदे न, 100 थ्होंदे, 200 थ्होंदे, में उ'नेंगी चाह्न्नां कि वोट, सपोर्ट, प्रमोट करो पैंथर पार्टी, ताकि इक मौका तुस सानूं बी देओ ना। असें केह्ड़े कुसै दे, आखदे ना, मांह् पुट्टी लेदे न, ठीक ऐ नी? असें केह्ड़े कुसै दे मांह् पुट्टन जां असें केह्ड़े कुसै घर बड़े कुसै जगह घेरी ऐ, ठीक ऐ? अच्छा कम्म करी दस्सेआ, 3 साल रेह्, 3 साल अच्छा कम्म करी दस्सेआ। ते जम्मू दे यूथ, जम्मू दे लोकें दे आखना, एह् बीजेपी दे बहकावे बिच्चों निकली आओ। सानूं ना लैना दिल्ली कन्नै ते ना लैना कश्मीर कन्नै, सानूं जम्मू कन्नै लैन देना। नेईं ते मांह् पुट्टी लैने न इ'नें। मांह् ते बीजेपी ने पुट्टे न। ओह्दी गल्ल करा दा में। पैह्लें ओह् आखदी कांग्रेस पुट्टदी रेही, कांग्रेस पुट्टदी रेही, हून बीजेपी ने मांह् पुट्टी लेन। ठीक ऐ, ते जम्मू आह्लें केह् कीता? जम्मू आह्लें सनाए ते कट्टर हिंदू, कट्टर हिंदू, कट्टर हिंदू। म्हाराज, खाने गी रुट्टी निं थ्होग, पीने गी पानी निं थ्होग। हिंदू ते तुस बी ओ, हिंदू ते में बी आं। ते हिंदू जेह्ड़े, जिन्ने बी हिंदू हैन, ते उ'नें कोई सर्टिफिकेट लैने दी जरूरत ते है निं ऐ। एह् सिर्फ इक ड्रामेबाजी ऐ। हिंदुत्व दे नांऽ पर बंदे गी मोटिवेट करियै, बड़ा उसी डीमोरलाइज करियै, इ'यां इक किस्म दा बेवकूफ बनाना। इ'नें इक एजेंडा चलाए दा हिंदू, हिंदू। में कल परसों इक सोशल मीडिया वीडियो बी चढ़ी दी ऐ, एह् सारे उत्थै बैठे, सारे लीडर उत्थै। में निं चांह्दा हर धर्म गी मन्नो, लेकिन उत्थै सारे कट्ठे होइयै इ'यां गोल धारा बनाइयै बैठे दे न, ते उत्थै कोई आयत पढ़ा दे न, केह् पढ़ा दे न, पढ़ा दे। उत्थै रविंदर रैना होर बी बैठे दे, जेह्ड़े इत्थै भगवा शाल पाए दा, उत्थै भगवा शाल है निं पाए दा, उत्थै इं'दा शाल गै चेंज होई जंदा। केह्ड़ा हा? उत्थै में रंग रुंग ते है निं दिक्खेआ, ओह्दा शाल है निं पाए दा हा उ'आं। बाकी सारे इ'यां बैठे दे हे। हां, में चाह्न्नां, में बैठा ना, में मन्नना, में बैठा, हर्षदेव बैठन, मनकोटिया होर बैठन, क्योंकि सारे इक्कै लेई चलने होन्ने, अस बैठी सकने आं। इं'दे पर मी तां खुंद चढ़ी, इत्थै रौला इ'नें हिंदू हिंदू दा पाए दा होंदा, उत्थै जे लम्मे पेदे होंदे कुतै होर, हैं? उत्थै इं'दे शकारा बी डुब्बेआ इक। ओह् बंदा आखा, "डुब्बेआ कि'यां?" इक आखा, "नेईं भाई, थोह्ड़ा वेट थोह्ड़ा ज़्यादा हो जाता है उसकी वजह से।" ओह् में, "नेईं, एह् ते बराबर वेट आह्ले बैठे, इं'दे कन्नै इं'दा झूठ बी बैठे दा हा ना, तां इं'दा शकारा पुट्ठा होएआ, तां डुब्बेआ।" शकारा रैली कड्ढियै पूरे दस्सन लगे, पूरे अमरीका धोड़ी फलान लगे, "अस छाई गे, छाई गे, छाई गे।" तुस करदे केह् ओ? हून तुसें बी टीमां बनाई ओड़ियां, अपनी पार्टी पता निं किन्नी फलानियां पार्टियां बनाई ओड़ियां, कैह्ली डोगरे निं इक होई जान? एह् डोगरे सक्के होई सकदे बीजेपी आह्ले? डोगरे इक निं होई जान तां गै इ'नें पता निं केह्ड़ी केह्ड़ी पार्टियां, केह्ड़ी केह्ड़ी बी टीमां बनाई ओड़ियां, ताकि पैंथर पार्टी निं उब्भरी जा। बाकी इक बड़ा शुक्रिया करना बीजेपी महिला विंग दा, साढ़े गरीबें दा दफ्तर तोड़न गे। हालांकि ओह् भीम सिंह हुंदा घर ऐ, ओह् सनांदे, और ओह् सानूं एज ए दफ्तर बी उसी गै यूज़ करने होन्ने। एह् गरीबें दा दफ्तर एह् तोड़न गेई, लेकिन जेह्ड़ा भैनां साढ़ियां उत्थै तोड़न गेइयां, ओह् चार कमरे आह्ला कोठू हा, उसी तुस तोड़न गे। ते जेह्ड़ा तुसें अपना एड्डा बड्डा आलीशान बंगला बनाए दा ऐ, ओह् आखदे फाइव स्टार होटल कोला उप्पर ऐ, ते उसी बी तोड़ना हा ना। साढ़े गै लोकें टैक्स हा पेदा ओह्दे बिच। ओह् दरवाजा इ'यां पिट्टा, इ'यां मनकोटिया होर अंदर गै बैठे दे हे। दरवाजा इ'यां पिट्टा, इ'यां अज्ज मनकोटिया गी बाह्र गै कड्ढी लैना ऐ। लेकिन उत्थै मनकोटिया होर है निं, खाल्ली ड्रामेबाजी। एह् ते सारी दुनिया पता मनकोटिया होर उधमपुर न, ते तुस दफ्तर दुद्ध लैन गेइयां। में जेह्ड़ी गल्ल करां, जेकर तुस पकड़ना मनकोटिया उधमपुर जाइयै पकड़ना ना, बाकी आखदे मनकोटिया। उं'दे कन्नै जिस दिन बी ओह् आनगे, ज्हारां तदाद बिच जनानियां बी आनगियां। एह् तुस उधमपुर बिच दिक्खा दे ओ। बाकी साढ़ी मां भैनां, अस पूरी इज्जत करने। बाकी तुस मुजरे आह्ली गल्ल कीती। हां, हां। महाराजे राजे टाइम केह् होंदा हा? एह् मुजरा गै होंदा हा ना। अस केईं परानी फिल्में दिक्खने होन्ने, मुजरा, मुजरा दिक्खन बड्डे बड्डे राजे महाराजे जंदे, ओह्दे बिच कोई ओह् निं ऐ। हून अज्ज दे जेह्ड़े बालीवुड एक्टर ऐ, इक नोरा फतेही, ओह् बी मुजरा डांस करदी ऐ, बैली डांस करदी ऐ। जेकर इलीगल चीज ऐ ते बीजेपी क्यों निं पूरे देश भर दे बिच इक आंदोलन चलांदी ऐ? एह् जेह्ड़ा बालीवुड बिच बैली डांस बंद होना चाहिदा, बालीवुड बिच मुजरा शब्द यूज नेईं होना चाहिदा, जां बालीवुड जेह्ड़ा बी एह् गलत दुष्प्रचार करा दा ऐ, एह्दे बिच औरतें दी बदनामी ऐ जां एह् गाली ऐ, ते एह् इ'नें बैन पूरे हिंदुस्तान बिच कराना चाहिदा। खाल्ली जम्मू बिच कराइयै केह् करना ऐ? सानूं गरीबें गी कैह्ली पैंथर पार्टी दे इक आखदे ना, पाई पाई जोड़ियै इलैक्शन लड़ा दी ऐ, साढ़ी बदनामी कैह्ली कराए ओ? और कीती तुसें बदनामी, बनी गेई साढ़ी इज्जत। ते ओह्दा तुस अंदरो अंदरी गै हून तुस दुख पिट्टा दे ओ, मरी गे आं, मरी गे आं, एह् करी केह् ओड़ेआ मनकोटिये, आखी कैह्ली गलत ओड़ेआ, नेईं आखदे ते खरे हे, बाह्र पटाके बी खा दे ओ लोकें कोला, फिर ओह् बी शर्म निं आ दी, फिर आखदे चिंता निं करनी ऐ, कश्मीर तुं'दे शकारे डुब्बा दे। हून तुस कदूं डुबदे ओ पता निं, लेकिन तुसें जम्मू डुब्बियै साह् लैना ऐ, में इन्ना स्हाब लाई लेआ। जम्मू दे लोकें इक्कै अपील हत्थ जोड़ियै, पैंथर पार्टी थुआढ़े लोकल डोगरें दी पार्टी ऐ, ना सानूं कश्मीर नै लैन देन, ना सानूं दिल्ली कन्नै। रब्ब दा वास्ता, साढ़ा साथ देई ओड़ो। बहुत बहुत शुक्रिया। है कि भाजपा ने पैंथर्स के अध्यक्ष को जिस तरह से बदनाम किया था, लेकिन ये उल्टा ही उन पर पड़ गया। पैंथर्स जो है यहाँ पर जम्मू कश्मीर में और उभर के जो है वो सामने आएगी। फिलहाल मुझे यानी नागेंद्र जम्वाल को इस समय आप यहाँ से दीजिए इजाज़त। शुक्रिया।